गुज़री वियो के दर भी न खड़कायो के सॾ भी न कयो के पाणी भी न पुछियो ऐं न वरी के मानी पुछी मारन ज़ाल अंधी ऐं ॿोड़ी के सारे भी न लधी कॾहिं हलिया वैन अब्बा अरे हाल ताई न मुझी गाल ते पत हैं हाँ यार रांझा अब्बा गाल तो तुझी सोराना सच हाँ शाबाश आने खबर क्या माल की खड़बो हाँ थोरो वरी भी सोच कोई जीअं तो चयो तीअं ई कंदासीं अरे माल भी बेहिसाब सोचणी कड़ी गाल यार गाल बुध माल खण का तू घबराए ना अरे दान तई कॾहिं बीठा है ना हाँ उन ते खणी हलंदासीं भले 24 महीने को परे पंध तक कोने अरे यो पंध बालिया हलंदासीं रात जा घणा पंध के हलन हाँ माल जोए कटिया आई देखो ओ अब्बा इहो तो ॿुधायो त इहे ॻोठ वारा विया काॾे ये पूरी हरी किताब जी मथे में लगी आ भाऊ शुक्र कर को बियो कोन होयो ये ते बेचारी अंधी है बूढ़ी मासी साबुला हां मासी साबुला हां अब्बा जी मासी आयो केर हां ॿुधायो छो न था ए मासी असी आयो ही हिरानो है हां रांझो हां अब्बा केर आयो ऐं शमन ऐं दाइम जी का ख़बर अथव केॾां हलिया विया आहिनि मासी तोखे ख़बर ना है त ये ॻोठ वारा काॾे विया आहिनि अब्बा मूंखे ख़बर हुजे हा त मां तोखां पुछा कयां ये मासी केड़ो कम थई उन्हनि में अब्बा अलाए केॾां हलिया विया आहिनि अलाए छा थियो अथनि ए पुछूं था मासी केड़ो कम थई उन्हनि में अब्बा थोरो ॾाढियां ॻाल्हाए थोरो मासी उन्हनि में कहिड़ो कमु अथई हा अब्बा मानी गबो ॾींदा हुया वेले वेले ते खाई दुआ कंदी हुई मान रांझा हाणे त न यार हाणे त न सुबुह जो नेरनि ऐं ॿियो न मंझंदि जी मानी अरे को नहीं दी मासी को नहीं दी हाणे को नहीं दी मासी रज़ा अल्लाह जी सा वे हलिया विया हिता हाँ अब्बा छो यार इन बेचारी की तो बूढ़ जी खबर ही कानी इन बेचारी अब आ ना को ॾिसे न तो ॿुधे न के समझायूं छा तो ॿुधायूं छा यार यो अल्लाह अल्लाह छा में राज़ी रांझा ॿुधाए मुस्ता अरे छॾ हेॾा छो तो यो गांगो की कीने विझी मिया हैं अरे केर इन जी सार लंदो केर इन जी संभाल रहंदो अरे इन जीअर लाश के किथे पिया खणी घुमंदासीं मिया गाल बुध असी ते पंहिंजे मक़सद लाइ तरसिया आहियूं हिन पोड़ी लाइ न सम्झी वियो अरे मजबूर आ बेचारी वरी भी सोच कुछ इन न तो ॻोठ जा कुत्ता खाई वञनि से मूं वटि वक़्तु ई कोन्हे न पोड़ी लाइ सोचण जो पर ॿुध अरे या ख़ुदा तरसी नीचे में पइजी वेंदी चङो भला ॿुध ॿियो कमु त करे सघूं था न कहिड़ो बेचारी उन आहे बुख ते आहे कुझु खाइण कान ॾियोसि हा यार इहा ॻाल्हि तूं सही थो चईं हल भला हली के दुकान के खाट था हणूं उते भुगड़ा ऐं बिस्कुट आणे था ॾिस वेठी चरे ओ बा जी मासी छा था चओ
मासी कुछ भी न हुकुम कर तुझे खाधे पीते जो बंदोबस्त में कयोसीं। अलाए छा था कुछ ॾाढा था ॻाल्हायो। अरे घोड़ यार ॻाल्हि ॿुध हिन सां ॾाढो ॻाल्हाए हा अरे मुंहिंजो गलो फाटी पवंदो यार ॾाढी था ॻाल्हाइनि। त पोइ अचु न। मासी ओ मासी तोखे बिस्कुट आणे था ॾियूं वेही खा है परेशान न थी है जे परेशान थींदी ऐं दाए मां शमन मिलिया त उन्हनि खे बि मोकिलियूं था। हा उन्हनि खे मोकिलियूं था ॿाहिरि हूंदा हा जे हलिया विया हूंदा त पोइ असीं वेठा आहियूं परवाह न कॼी परेशान न थिएजांइ मासी कहिड़े मुसीबत में फंसा थी यार कमाल तो रजी माण्हू ख़ुदा जो कसम आहे मूंखे त हैरत थी ॾिसो ते सॼो कमु ख़राबु करे छॾींदसि। ओ बा पुट ओ बा बच्चा ओ बा केॾां हलिया विया आहियो। ओ बा हलंदे छो न था ॾियो केॾां हलिया विया। हेॾो सारो मां अहिड़ी किस्मत खुदा ईअं कंहिंखे बि लावारिस न करे। वाह मुंहिंजा रब को सहारो ॾियण वारो बि न आहे केरु तरस खाइण वारो बि न आहे। जेके तुंहिंजे नाले ते टुकर गबो ॾींदा हुया उहे बि अलाए काॾे हलिया विया। वाह मुंहिंजा मौला हिकु त उमिरि वॾी कई ॿियो त अंधी ऐं बोड़ी कई। जे अंधी कयो हुई त बोड़ी न करी आहे बोड़ी न करी आहे केरु अहिड़ो कहिड़ो गुनाह कयो हुयो जो सार लहण वारो बि न छॾे। खुदा तकदीर जो
खुदा तकदीर जो आहे बहानू बेवफा तू ही थो सब कुछ। हाणे निकुर त निकिरण जी बि कयूं, ईअं न थिए जो लालच में अची पंहिंजा सिर ई विञाए वियूं। अरे हाँ अरे तेरे थी क्या हाँ निकलने जी कर अरे हेॾो सारो माल कढी रखी आया आहियूं वो त खणी अचूं पोइ हलूं न। इहो माल असां ॿिनि जे खाण खां घणो आहे रांझा, तूं सम्झे छो नथो? अरे बेवकूफ़ हाणे त भाग्यनि जो बि बोल कोन्हे, दिलि जाए कर बेफ़िक्र थी हलिया हलंदा। अरे इहो सोच ते एतिरो माल सां खणंदासीं छा ते? अरे खणंदासीं छा ते हाँ अरे खणंदासीं छा ते? हे जेके ॿ थी आया आहियूं ॿाहिरि उन्हनि ते खणंदासीं न छा ते खणंदासीं? बेवकूफ़ भई सफ़ा को तोखे लालच अंधो करे छॾियो आहे रांझा। लालच मूंखे अंधो कयो हाँ? अरे मां चवां थो बस कर हाणे। मूंखे तुंहिंजी मां न चवे न तुंहिंजी शादी थियण वारी आहे त मां इहो कमु बिल्कुलु न कयां, मां हिन बेवसनि जो माल न कयां, पर तुंहिंजी मां जे करे हे सभु कुझु कयां थो छाकाणि जो तूं मुंहिंजो नंढे हूंदे जो यार आहे। अरे हाणे तॾहिं त चवां थो त बस कर। कोन कंदुसि बसि छो कयां बसि और खण सामान ढोए ढोए त हलूं शहर को परे आहे छा? अरे बाबा जल्दी हली पहुचंदासीं, भला जे तूं नथो हली न त पोइ आउं अकेलो इहो माल खणाए शहर थो वञा। शहर परे न आहे मूंखां, अजायो तोखे वहम विकोड़े वेंदा जॾहिं बि कंहिं कम ते निकिरंदा आहियूं हिन खे साईं वहम विकोड़े वेंदा आहिनि। लख जी लानत हुजे सदाई इहो निभाग। अरे रे ॿुध त सदाई इहो निभाग सदाई इहो निभाग। अरे तूं बुस्त नहीं रे, तूं टिजणो ई टिजणो। जेकॾहिं मां टिजणो चवां न रांझा त कॾों के गाड़ी ते चढ़ी शहर वञा, हिते तोसां गॾु बीठो न हुजां ऐं सतंदी मुंहिंजी मां त न घुम रांझे सां न खाए पिए इहो त सिर विञाईंदी। मुंहिंजी मां बि इहो चवंदी, मुंहिंजी मां मुंहिंजी मर्याद मां मुंहिंजी मां बि इहो चवंदी रे त हिन नाणे खे छॾ रे हे राणा तोखे वक़्त ते धोखो ॾिनो वासी नागटिया लॻी अथई ऐं अॼु तूं मूंखे ॾंगी पियो दुश्मन। मौला खे मंद रांझा, तूं मुंहिंजो बचपन जो दोस्त आहीं, मूंखे सिर्फ़ पंहिंजो सायो न पर तुंहिंजो सिर बि प्यारो आहे। अरे चोरियूं त पोइ बि करे सघंदासीं, अॼो की रात आहे जेके सॼी दुनिया विकिरी वई आहे इहा चारी पहिरियों खां बि आहे। नेठ तुंहिंजी नीयत छा आहे छा तुंहिंजी नीयत रे हाँ? अजायूं ॻाल्हियूं करे वक़्तु छो पियो वञे मुंहिंजो बेवकूफ़। अरे मां त वक़्तु बचाइण लाइ सिर बचाइण जी ॻाल्हि थो कयां रांझा, इहा ई त तोखे गंदी आदत आहे त तूं हिरसी आहे लालची आहे बचपन खां वठी। ठीकु आहे सभु सम्झ में अची वई। तोखे पंहिंजो सिर प्यारो आहे, तोखे दोस्ती न आहे प्यारी, तोखे पंहिंजो सिर प्यारो आहे। ठीकु आहे सभु सम्झ में अची वई, सभु ॻाल्हि सम्झ में अची वई मूंखे। माना त आख़िर में बि मयारी मां हाँ कदार सच्चा न सॼी ज़िंदगी लाइता रहणी त ॾुखे वक़्त में राणा मूंखे छॾे भॼी वियो। हा तूं गद्दार आहीं जे हिन बोर्ड में आउं ॿुॾी हुयसि न त गोरी जान मुंहिंजे वतन तां। हा हिन झगली ठगे खे हाणे केरु सम्झाए? रुगो लालच। या अल्लाह मूंखे कहिड़ी मुसीबत में विधो अथई। हिकु पासे जिगरी दोस्त आहे ऐं ॿिए पासे मुंहिंजी ज़िंदगी आहे, उनखे त लालच चंदो अबाड़ो करे छॾियो आहे। जे छॾे थो वञा त बि लानताणो ऐं जे पीआरो त बि आज़ार में जो बि हलाए छा थियो न। कंबर शहदादकोट जे ओलह जा ॻोठ ॿोड़ींदी अॻिते वधी रही आहे। पाणीअ जी रफ़्तार तमामु तेज़ आहे। जंहिं बि माण्हूअ ताईं मुंहिंजो आवाज़ पहुची रहियो आहे उहे जल्द खां जल्द ॻोठनि जे ॿाहिरां पहाड़नि मथां वेही रहनि, दड़नि ते या वणनि ते चढ़ी वेही रहनि या पंहिंजे घर जे छितनि ते वेही रहनि
त जीअं हुननि खे आसानीअ सां ॿाहिरि कढी सघिजे या खोराक मुहैया करे सघिजे। अरे तने तो है वो निकलता निकलने तुझे न को पिछले मारो न को पड़ो मुझे वाला नजड़ा बच्चा है एक लाश सीधे करे ओ मुझे मौला मुझे आज बचा है मैं जिंदगी भर चोरी न कर दूँ मुझे मौला कने बिना दूसरा कर सका तुझे न को मैं तुम तो सा करने बाकी नहीं गालियों करे वक्त न बजाए ये वक्त बजाए तो ना है अरे क्या तरकीब सोच कगाल सोचते हैं तो निकलियो लू इतना अरे का तरती के हो जे हाथ है ते मरण तो वे इंतजार न कया राजा तने न तमाम पो निकलने को भी रस्तो को नहीं थे अरे हिम्मत कर निकल दास ने खोड़ सारा रास्ता नहीं पता निकल सारा हल वडो को अजीब इंसान आया सवेल जिमल चवाने पो त हले न पो ऐं जिमल चौधारी पानी विकोड़े आ त हाणे बीहे न थो अबा दाइम ओ भाषमन ओ बा आली मिट्टी जी खुशबू अची रही है अरे किथे मींह त न वसियो आहे हे मासी में कौन पे होश नहीं महा बोट आई थी बोट अबा कुछ ॾाढी था ॻाल्हाए मूंखे कुछ ॿुधण में नथो अचे अरे बोट आई आहे मासी बोट आई आहे मींह जो आवाज़ कोन्हे सम्झाए न के बोट आई आहे रे अबा मासी कौन दी अचे असां सिर्फ चंद मिनटनि जा महिमान आहियूं अबा लाइ छा थो चई अबा तूं आहीं केरु मासी मां बदनसीब आहियां जे लालची दोस्त जी लालच में अची करे पंहिंजो सिर मुसीबत में विधो ओ मां हेॾा वेठो बोट पई अचे नहीं असां सॼी उमिरि पाणीअ खे ढो करे पीतो आहे हाणे इहो पाणी असांखे पीअंदो असांखे पंहिंजी खोराक कंदो इहो पाणी अबा इहो पाणी आहे न दरिया बादशाह जूं ज़मीनूं के बि कब्ज़ो कयूं आहिनि इहो पाणी उन्हनि खां इहो कब्ज़ो छॾाइण पियो अचे अबा ओ बा मूंखे त ॾाढी बुख लॻी आहे को मानी गबो अथव जॾहिं वियासीं दुकान ते चारों तरफ़ पाणी हुयो घाट बि न आणे सघियासीं असीं बि बुखिया आहियूं हाणे पाणी था पियूं न या बोट पे अचे अबा मूंखे या अल्लाह ख़ैर अबा अबा बुख भी लगी आ उन्हें भी लगी आ ओ मुझा मौला वे मुझा मालिक सिर्फ तू ही आई जेको बचा सकी तो मुझा मौला वरी महाराज तू जाने को तू मुझा मौला मुझे माफी दे मुझा मौला वे मुझा मालिक सिर्फ